अनिमार प्रेम को भूली पारुनी प्रति मुहूर्त से मत कहूची मु तुमको अपेक्षा करी सारा जीवन मु केवल तुमको अपेक्षा करी तमें सब किसी भूली जाए तमें तुम अनिमा पाखक फेरी आसो फेरी आसो ना तमें तमें कौन आस मु केवल तमरी पाखक आसी प्रति मुहूर्त में तमरी कथा मन पड़े मुहूर्त से समय वो भूली पारुनी सुमन वो भूली पारुनी सुमन वो तुम सहित थोड़ी मिसी जाओ ना कहीं तुम प्रेम पागल हो जाऊ कहीं तुम मत बारंबार जंतुण और कष्ट दौच अरे भूली जाओ पारुनी सुमन मु तुमको भूली पारुनी राति हेले मु तुमको देखुची सकाल हेले तुमर सेई चली शुभुची और सूर्य रही गला परे मु केवल तमरी कथा भाबुची ए सुमन आसो ए निर्जन कोठरी भितरे केवल तमे आओ मु आओ तमे आसो सुमन छाया छाया परे तमे मो सहित मिसी जाओ अरे तुम्हारा पाप कथा कहना तुम टे लाज लगुनि अरे वेद पुराण उपनिषद पढ़िछ अरे भाई बो सत्य देशर मिलन मोती प्लीज अनिमा एत बड़ पाप कथा तुम तुंडर धरनी भाई बो देशर मिलन असंभव भाई बो सहित संपर्क रखी से महाभारत सृष्टि करें कहीं तुम सहित संपर्क रखी पारि मत विश्वास कर बापर राति ठार आज पर्यंत तुम सान भाई शुभम सहित कौन संपर्क नहीं छड़ा तुम सहित संपर्क रखिले मोर पाप रहा कौटी पाप तुम सिंदूर पाप तुम संसार पाप तुम नारीत्व शुभम हाथ सिंदूर पिंधि तमें मो सहित संपर्क रख संसार नीति नियम भांगी दब भाई भाई संपर्क कौन लगे एत बड़ कथा तुम तुंडर धरनी ए राति अंधकार बाट भूलवा आगर निज रूम को फेरी जा राति अधारे जिते मो स्वामी बेड उपर तुम पाखक उठी आसी और फेरी जबार प्रश्न मुझे आसी माने तुमको प्रेम करी तमें भी मत प्रेम करने क्षमा कौन जाए अनिमा बाबा अनिमा चेष्टा करे भी दुई कूलर मिलन असंभव सूर्य उले दूर दिग्बले आकाश और धरित्री मिलन पर देखा से मिलन नुह आकाश धरित्री ठार जिते दूर से भी ठीक से दूर आ मो आकाश है तमें हौ धरित्री आमर मिलन असंभव मन को बुझे निज रूम को चली जाओ मो भाई संसार निया लगाओने वंशर खानदान में कौन को लगाओने
ଲୁଚି ଲୁଚି ଘୁରି ବୁଲୁଛୁ ହାଲିମା ଆଉ ପଟେ ପଟେ ତମ ସାନ ଭାଇ ଶୁଭମ ସହିତ ମୋର କୌଣସି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ ହାଲିମା ଆଉ ମଝିରେ ଠିଆ ହେଇ ରହିଲା ତମ ଅସହାୟ ବନ୍ଧୁ ହଁ ତମେ ଯଦି ଆଜି ମୋତେ ପ୍ରେମ ନ କର ଏ କଥାଟା ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କ ଆଗରେ କହିଦେବି ହଁ ଏ କଥା କହିବି ଯେ ଆଗରୁ ତମେ ମୋତେ ଭଲ ପାଅ ହାଲିମା ବିବାହ କରିବାକୁ ବି ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଥିଲ ଆଉ ସେ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଯେ ତମେ ମୋତେ ଫାଙ୍କି ଦେଇଛ ତମେ ଖାଲି ଚିନ୍ତା କର ଓଢ଼ଣୀ ଆଗୁଆଡ଼ରେ ଲୁଚି ରହିଥିବା ସତ କଥାଟା ଯେତେବେଳେ ପଦାକୁ ବାହାରି ଆସିବ କଣ ହବ ତମ ଅବସ୍ଥା ହାଲିମା କଣ ହବ ତମ ସାନ ଭାଇର ଅବସ୍ଥା କଣ ହବ ତମ ବନ୍ଧ୍ୟା ଭାଉଜର ଅବସ୍ଥା ହାଲିମା ଆରେ ନିଜକୁ ଟିକେ ବୁଝେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କର କିଛି ବୁଝିବାକୁ ଚାହେଁନି ମୁଁ ସେତେବେଳୁ କହି ଚାଲିଛି କେବଳ ତମ ପ୍ରେମ ଦରକାର ମୁଁ ତମକୁ ପ୍ରେମ କରିବାକୁ ଚାହେଁ ହାଲିମା ହେ ଭଗବାନ ମୋ ପାଦ ତଳୁ ଯେମିତି ମାଟି ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ହେଇ ଖସି ପଡୁଛି ଆକାଶ ମୋ ଉପରେ ଛିଣ୍ଡି ପଡୁଛି ଧରିତ୍ରୀ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ହେଇ ଫାଟି ଯାଉଛି ଆରେ ମାରି ଦିଅ ସମସ୍ତେ ମିଳିମିଶି ମତେ ମାରି ଦିଅ ହାଲିମା କିଛି କହିବିନି ତମେ ମତେ ରୁଦ୍ର ହେଇଯିବ ଆଉ ମୁଁ ତମ ଭାଇ ପଳେଇଯିବି ମୁଁ ଭାବିଥିଲି ତମେ ଜଣେ ଯୁବ ପୁରୁଷ ହେଲେ ତମେ ନା ପ୍ରେମିକ ପ୍ରବଳ ଏ କଥାଟା ମୁଁ କେବେ ବି ଜାଣିନଥିଲି ତମର ରେପୁଟେସନ ଅଛି ଏତେ ଜୋରେ ପାଟି କଲେ ତମ ଗାଁ ସାହି ପଡ଼ିଶା ଉଠିଯିବେ ଅଲେଖା ତମ ସାନ ଭାଇ ଶୁଭମ ବି ଉଠିଯିବେ ତାପରେ ତମ ଭାଉଜ ବି ଉଠିଯିବେ ଯେତେବେଳେ ଜାଣିବେ ରାତି ଅଧରେ ଦେଢ଼ଶୁର ଭାଇ ବଂଶର ଚୋରାକ୍ରମ ଚାଲିଛି ସେତେବେଳେ ଆମ ଖାନଦାନ ବଂଶ ଗୁଲାକୁ ସମସ୍ତେ ସଲାମ କରିବେ କଣ ପାଇଁ ଚୁପ କରିବି ମୁଁ ତମେ କେତେବେଳେ କଣ କହିଥିଲ କଣ କହିଲ ମୁଁ ଗୋଟେ ବନ୍ଧ୍ୟା ସ୍ତ୍ରୀ ମୁଁ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ସୁଖ ଦେଇପାରୁନି ମୋ ଦେହରେ ନାରୀତ୍ୱର ବାସ୍ନା ନାହିଁ କହିବ କେମିତି ଯେତେବେଳେ ଭାଇ ମୋର ପ୍ରେମରେ ତାଙ୍କୁ ପାଗଳ କରିଦେଇଛି ସେଠି ନିଜ ସ୍ତ୍ରୀର ମୂଲ୍ୟ କଣ ଅଛି ତତେ କଣ ଲାଜ ଲାଗୁଛି ତା କଥା ଶୁଣିବା ଜମା ଧୈର୍ଯ୍ୟ ରହୁନି ଦେହରେ କଳଙ୍କ ଲାଗି ଯାଉଛି ଦେଢ଼ଶୁର ପାଇଁ ଚୋରା ପ୍ରେମ କରିବେ ତତେ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ମୁଁ ତ ବଡ଼ ଯା ତ ବଡ଼ ତ ସମ୍ମାନିଆ ଯାହାକୁ ତୁ ସକାଳ ବନ୍ଧରେ ପ୍ରଣାମ କରିବା କଥା ତାହେଲେ ସ୍ୱାମୀକୁ ତୁ ପ୍ରେମ କରୁଛୁ ଏଥର କହ ତୋ ମୋ ଭିତରେ ସମ୍ପର୍କଟା କଣ ରହିଲା ତମେ ମୋ ଜୀବନଟାକୁ ଜାଣି ପାଇଁ ପୌଷ କରିଦେଇଛ ତମେ ମୋ ନାରୀତ୍ୱରେ କଳଙ୍କ ଲଗେଇ ଦେଇଛ ଅଲେଖା ଦେଖିଥିବ ସବୁ ସୁଖ ସ୍ୱପ୍ନକୁ ତମେ ଏମିତି ଘର ଭାଙ୍ଗିରେ ଦୁର୍ମାର କରିଦେଇଛ ତମେ ପୁରୁଷ ନୁହଁ ତମେ ପ୍ରେତ ପୁରୁଷ ତମେ ଗୋଟେ ରମ୍ଭଟ ତମେ ଗୋଟେ ଚରିତ୍ରହୀନ ଯାହା ଦେଖିଲୁ ଆଖି ବନ୍ଦ କରିଦେ ଯଦି କାହାକୁ କହିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବୁ ତାହେଲେ ତୋ ଉପରେ କିରୋସିନ ଢାଳି ପଡି ମାରି ଦେବେ ତତେ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ମୁଁ କେବେ ଚୁପ୍ ରହିବିନି ସମସ୍ତଙ୍କୁ କହିଦେଲି ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ କହିଦେଲି କହିଦେଲି କଳଙ୍କଟା ଆମ ଦେହରେ ଲାଗିଛି ବୋଲି
देखिल चुपचाप रही जाओ जदि काहाकू कहबाकू चेष्टा करिबो ताहाले मु आत्महत्या करिदेबे आ मु मरिगला परे तम अवस्था कौन हबो सेटा तमे चिंता करि पारुथबो बरम सेई सिंदूर पिंधि सुंदर मुहटाकू घोड़ाई रख कंक लगाउने पत्थर पालटि जाइछि कौनसी देवता पादास्पर्श मते भाग्य नहीं तमें कह गोटे झील विवाह बेदी गतदिन को साक्षी रखी स्वामीर हाथ धरी थाए अनेक सुख स्वप्न भी देखी थाए कि सुख देखती कि सुख पाऊँगी मो कि स्वप्न देखती मो मिछ कथा सिंदूर पिंधाई स्वप्न देखे सब सुख को तमें मो ठार छड़ाई नहीं गल केते जंत्रणा नहीं मारिबा अपेक्षा तमें मते मारि दउन काहेकि तमें पारुछ तमें भी पारि नहीं दियो मते भी तमें मारि देबे मारि देबे भुवनर चलंता ढुईरे ए सुमंता निज जीवनटा को जाली दे छटपट होके गोटे पटे अनिमार प्रेम आउ गोटे पटे अलेखार सिंदूर मझिरे ठियाई असहाय सुमहात्मा काहाको अपनाई नेबे काहाको निजर करिबे द्वंद्वर धी चक्की उपरे मो पाट भणा हो जाइछि रास्ता भूली जाइछि दिगहरा हो जाइछि ना जेमिति हेले मते गोटे कठोर निष्पत्ति नेबाकू हबो कंपनी आरंभ करी मु सारा सहर खोजी सारे समस्त से गोटे कथा कहते कंपनी सत्य प्रकाश महाती पर सारा कंपनी खरा नहीं तुम भाई के निज काम करें जीवन सारा सत्या दर्शन बड़ा से भूल करें अरे जब से भूल करना कहीं लुचर से बोलुं घर को आसना कहीं आसवे से घर का पाख किए अच्छी नहीं भाव कंपनी लेबर मान शुणी भाई कौन लेबर मान टा आत्मसात करती लेबर मान भाई को माड़ देले कंपनी मेडिकल ले गले मेडिकल बहुत बुझली भाव भाई को किसी पता मिलला नहीं भाई सब कुछ तुम भाई जो तपे तब आत्महत्या कर दी तमे केमि कोनी कहत भाई को निश्चय खोज बाहर कइली ताकि मु केते थर कहिछि तमे से कंपनी को मुंड पुरावनी तो संसार देखो मु कथा सुनिलेनी आज किए केते कथा बुझुनी सब सुनी मु पत्थर रही गलेनी तू सुम ये परिस्थिति मु कोन करिवि हाउज ए परिस्थिति तमे जदि भांगी पड़िबो त हमको साथ दबो किए पारुनी रे तू सॉरी पारुनी आज को 10 दिन हेगला तो भाई तोर खबर किछि मिलेलानी तू ये सब मु सॉरी के बिदी हमको सही बात हबो हाउज हमको धैर्य देखा हबो मो धैर्य मत भांगी होलानी मो मन को जेते बुझे जे बुझुनी যদি তাকর কিছু হই যায় তাহলে মু বঞ্চন কেমিতি হাজা না মু নিশ্চয় ଯିବି সারা সর খুঁজবি আর কিছু নিশ্চয় না ভাগ করবি না বন্ধ এতে রাতে তুমি ঘর কুয়ারে জীবনি কোন কইলো
ହେଲା ତମ ଭାଇଙ୍କ ଖବର କିଛି ମିଳିଲାନି ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ପାଇଁ କୋଉ ମାୟା ମୃଗ ପଛରେ ପଡି ସେ ପାଠ ପଢା ହେଇଗଲେ ଅଥଚ ମୁଁ ଯା ଖୋଜିବାକୁ ଯିବିନି ବୁଝ ଆରେ ସୀତା ପାଇଁ ତମ ଜୀବନଟା ବିପଦ ହେଇପଡିବ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡିଛି ଭାଉଜ ଏ ରକଣର ଚିଲିକା ଲଟେଇବାକୁ ତମେ ଜମା ଚେଷ୍ଟା କରନି ମୁଁ କହିବି ମୋ ମା ବୁଢିଆକୁ ଦେଖିନ ମୋ ମାତୃ ବାଚୁକୁ ଭୁଲି ଯାଇଛ ମୋ ଦେହକୁ ଦେଖିଛ ଦେହ ସବୁ ଦୁଃଖକୁ ସବୁ କଷ୍ଟକୁ ସବୁ ଲୁହକୁ ମୋ ଛାତି ଭିତରେ ଚାପି ଦେଇଛି ସବୁ ସ୍ନେହ ମମତାକୁ ତମରି ସୁଖ ପାଇଁ ସମର୍ପଣ କରିଦେଇଛି କଣ ପାଇଛି ମୁଁ ଆଜି ମୋ ବର୍ଷର ସିନ୍ଦୁର ପଚି ଯିବାକୁ ଯାଉଛି ଅଥଚ ମୋ ସିନ୍ଦୁରକୁ ସାଇଜ ରଖିବା ବଦଳରେ ମତେ ଆଶ୍ୱାସନା ଦଉଛ ମୋ ପୁଅ ନୁହଁ ବାପା ମା ମରିଗଲା ପରେ ମୋ ଛୋଟିଆ ସାଇକେଲ ରହି ଆମେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଯାଇଛୁ ନହେଲେ ଜନ୍ମକୁ ଦେଖେଇ ଖୁଆଇ ଦେଇଛ ଆଖିରେ ଲୁହ ଆସିଲେ ନିଜ ପଣସରେ ପୋତି ଦେଇଛ ନ ଆସିଲେ ଘରେ ପାଇଲେ ଯୋଉ ଗୀତ ଗାଇ ଖୁଆଇ ଦେଇଛ ଆଉ ଖନି ଖନି ପାଟିରେ ତମେ ରାମ ନାମ ଶିଖେଇଛ ଝଡ଼ ଆସିଲେ ପାହାଡ଼ ହୋଇ ଠିଆ ହୋଇଛ ମହାପୁରରେ ମୁଣ୍ଡ ରଖି ତମେ ମାତ୍ର ଲଗେଇଦେବ କହୁଛ ଗୋଟେ ଗୋଟେ କଥା ତମେ କହିପାରିବ ପାରୁନି ତୋ ଭାଇଙ୍କ ବିଚ୍ଛେଦ ଯନ୍ତ୍ରଣା ମୁଁ ସହି ପାରୁନି ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଆମେ କଥା ବଳକୁ କହୁଛ ଭାଇ ଯେଉଁଠି ନାହାନ୍ତି ନା କାହିଁକି ଆମେ ନିଶ୍ଚୟ ଖୋଜି ବାହାର କରିବୁ ହଁ କହୁଛ ତମ ମୁହଁରେ ଆମେ ହସ ଫେରାଇ ଆଣିବୁ ନିଶ୍ଚୟ ଫେରାଇ ଆଣିବୁ ସେତିକି କରିଦିଅ ମୋର ଆଉ କିଛି ଦରକାର ନାହିଁ ଆଉ କିଛି ଦରକାର ନାହିଁ ମୋର साक्षी रखी विवाह पवित्र बंधन में बांधी हुई जो संपर्कटा सृष्टि हुए से संपर्कटा कौन पाप संपर्क किंतु अनिमा कहीं दाम्पत्य जीवन संपर्क को घृणा करुच्ची कहीं शुभम सहित तार संपर्क नहीं शुभम जी गुरु दक्षिणा देवाक जाए हसी हसी गोटाए बेचारा झील को यही भाव स्वीकार करदेला मो छात्र मो मानस संतान मो स्वाई मुझे उजुड़ी जाइए संसार निज हाथ में सजाड़ी दे आसि बुझी नमस्कार सर तुम्हें सत्य प्रकाश महांती शक्ति केमिकल श्रमिक नेता माने शुभम बड़ भाई हाँ सर सत्य प्रकाश तुम्हें मत चिन्ह पार एमती एक परिस्थिति शुभम अनिमार बाहागर हो गला मु तुम परिवार सहित टे मिसी पारे केवल जहाँ शुभम ठू शुणी जा हो आसीगल भल है आस रूम भर को जा बड़ विपद पड़ जाए कौन कि फैमिली प्रोब्लेम हो समस्त को लुचि लुचि मु मेडिकल बेड चली आसी केवल आपण आप जब मत साहय न करेंगे
সারা জীবন মতে এমতি ଅନ୍ধার ভিতরে বুলিব আপন মতে সাহায্য করিবে না अरे तुम्हें ये कौन कौन सत्य तुम्हें मो बंधु तुमको प्रत्येक क्षेत्र में साहाय्य कर मोर प्रथम कर्तव्य वह कौन है ମୁଁ ହଉଛି ଶକ୍ତି କେମିକାଲର ଶ୍ରମିକ ନେତା हाँ ଶକ୍ତି କେମିକାଲର ଓନର ଶକ୍ତି ପ୍ରସାଦ ବଳୁଆ ଡୁପ୍ଲିକେଟ୍ କେମିକାଲ ତିଆରି କରି ରାତି ରାତି କୋଟିପତି ହେବାର ସ୍ୱପ୍ନ हाँ ଡୁପ୍ଲିକେଟ୍ କେମିକାଲରେ ପ୍ରତିବର୍ଷ 5-6 ଜଣ ଶ୍ରମିକ ମୃତ୍ୟୁବରଣ କରୁଥିଲେ ସମସ୍ତ ଶ୍ରମିକକୁ ଏକଜୁଟ କରି